ଅନେଶ୍ୱତ ଭ୍ରାତମର ଅଷ୍ଟାଦଶ କ୍ଷୌଣୀ ସୈନ୍ୟ भीष्म द्रोण शल्य कर्ण भाई जयद्रथ जहर चरण स्पर्शे हसा ही कनक कमल सही महामणि मन गोविंद राजा दुर्योधन कपटी नारायण भावी कपट करी काटिब कौरव वंश दुर्योधन माया धरी माधव जेते चेष्टा कले मध्य उड़ी पारिबु नाही गगन मंडले अंध होई बुलिबु एई दुनिया दंड माधव तोरी पाई दिने कुरु वंशरे शुभिबो क्रंदनर रहरी भल कहिलो गोविंद दुर्योधन कुरु वंश ध्वंस हेबो संपूर्ण असंभव दुर्योधन कुरु वंशर सम्मान रहिबो समस्तଙ୍କ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠରେ ଦେବ ଦାନବ ମାନବ ପରିବର୍ତ୍ତନ ରହିବ ମାନି ଦୁର୍ଯୋଧନର ପଦ दुर्योधन ଆଉ ତମେ ପୁଣି ପଙ୍ଗୁ ଅଥର୍ବ ବଳି ଦେଖିବ ନେତ୍ରରେ ମୋହର ରାଜନୀତି दुर्योधन गर्वी अहंकारी गुड़ाक अनीति पथरे पाद पकाई राजनीति करि पारନ୍ତି माधव किंतु सृष्टि करी सृष्टि को सजाड़िया शक्ति से मानक पाखरे न थाई प्रतिपद करी प्रतिपदी को चिरदिन पाई ठनी दिए अंधार गर्भ दुर्योधन এই जमिति पांडव मन को दैछि 12 वर्ष वनवास दुर्योधन ଆଉ ତମେ ପୁଣି ତାଙ୍କୁ କରୁଛ ସାହାଯ୍ୟ दुर्योधन କଣ ଭାଇ ବୋଲି ମନ ଲାଗୁଅଛି ଦୟା धर रे सुणगीर रे सत्य धर्म दया क्षमा सार रे पांडवे न व्यथा उद्धर रखी धर्म पद भूली गलु नारी माया रे खेली न होई बापी जय तोर रे धैर्य कपट पसा चरी मामुछंकु नहीं अपमान देलु नारी विधाता हेला जीवन युद्धे हारी बुतर रे ब्रजगीर रे दुर्योधन आयो खेल तोर होइला समाप्त दुर्योधन पांडव हरिब जीवन चतुर्गृह मते और मंगल चिंतन करी निजर मंगल गीत गा दुर्योधन नचेत सहीबक पड़िब तुमको असह्य यंत्रणा दुर्योधन गोविंद सम्मान को जय करिछु बोली नाम पाइछु मान गोविंद साहा होइछन्ति तते सागर नंदिनी कमल धर्म पथरे पाद पका नचेत कुरु वंशरे शुभिब तो पाई क्रंदनल रहरी माधव दुर्योधन अरे रेडी छुआ पई कंड घटाइले दंड पई पुतो हिंदा रेडी छुआ पई कंड घटाइले दंड पई पुतो हिंदा लुआइया चलबू दंडरे नथिबा तोर माथटा पथि पड़ होइबू मोर चरणे शरण नेबू पथि पड़
ଭୟରେ ଲୁଚୁ ଲୁଚାଇ କରୋନା আরে ছোট ছোট কংস রাবণ ভୟରେ লুচু লুচাই কରୋনা আজকু তোর রাবণ হরিল রখিল নাই লঙ্কারে অলাচুক হইল মোর সরল চরণ লানু অলাচুক আরে কোন সফায় চাই মথুরা লুচিলু গাই কোঠ চড়াইলু কোন সফায় চাই মথুরা লুচিলু গাই কোঠ চড়াইলু জরাসন্ধ থেকে খাইনা পমর পরিকা যাই রহিলু এটি নক্ষত্র পদ প্রথম ঠারু দূর প্রমাদ এটি নক্ষত্র পদ দুর্যোধন হ্যাঁ মাধব মৃত্যু সময় হেলে উপস্থিতি এমিতি ସମସ୍ତେ ହୁଅନ୍ତି ଉତ୍ପାତ ତୁ ସେଥିରୁ ବାଦ ଯିବୁ କେମିତି হে ভয় ধরি মাধব ଦୁର୍ଯୋଧନ আরে মরণ মণিকটকু আসিবা পাই ভয় করে কারণ মৃত্যু প্রতি চমমত দেখি সম্মান করନ୍ତି সম্মান ଦୁର୍ଯୋଧନ ଆଉ ତୁ ପୁଣି ମତେ ପରିହାସ କରୁଛୁ ଅପେକ୍ଷା କର ବାଜି ମାରି ଯାଉଅଛି ମୁହିଁ ଦୁର୍ଯୋଧନ ହେ ଦୁନିଆ ସେଇଦିନ ହସିବ ଯେଉଁଦିନ ତୋ ମଥାରେ ପଡ଼ିବ ପ୍ରମାଦ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଜିଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେବ ଗୋବିନ୍ଦ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଯୁଦ୍ଧ ଦୁର୍ଯୋଧନ କୋପ ଦୁଷ୍ରୁ ବୃଷ୍ଟି ହେବ ଅଗ୍ନିର ଗରଳ ସେଇ ଗରଳରେ ତୁ ଦିନେ ଛାଡ଼ିବୁ ଚିତ୍କାର ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ରଖି ନ ପାରିବ ତୋତେ ସାଗର ନନ୍ଦିନୀ କମଳା କାରଣ ମୁଁ ହିଁ ଲୟ ମୁଁ ହିଁ ବିଲୟ ମୋ ପାଇଁ ରାମାୟଣ ଆଉ ମୋ ପାଇଁ ଦିନେ ସୃଷ୍ଟି ହେବ ଏଇ ଭାରତ ଭୂମିରେ ମହାଭାରତ